जोहार संगवारी हो, मैं जात हूँ खेत तीर, कहस के पानी गिरत हे, तो का करबे, मुड़ी पाल ल फोड़े बर जाए लगत हे। नीचे धान, मतलब थरहा लगान ते सब गल जाही, तेकर बर जात में हा मुड़ी फोड़े ला, पानी गिरत हे, हमर गाँव लबालब भरे हे। हाँ, त चलो दिखा तुमन ला का कइसे होथे खेती खार के दिन में का का दिक्कत होथे। तो पहली बात तो चिखला यार, करंज के यार, का करबे, दिखाओ तुमन ला। यहाँ दे मनमाड़े चिखला, पानी तो बरसते छे ही, का करबे, देखत हो। मनमाड़े बिच्छा ला कोई कोई करे तो मेड़ कर मन हा उतरे के जान दिक्कत देथे। माई लोगन मन तो गिरी जाथे, काबर वैसे मुड़ी में कहीं बोहे रथे या लकड़ी धर के रहेंगे, आदत नहीं ओकर, तो गिर जाथे। तो मैं देखात कैसे ये दे, देखा तो कैसे उतरना है चिखला में। अब मैं तो हाथ धरे हूँ ठेंगा, ये दे। जाड़ घलो लगत हे, पानी गिरत में जाते, फिर का करबे, जाए लगत हे। यहाँ दे फेर हवा मारा, अच्छा, अच्छा, अच्छा। ये दे सब चिखला चिखला, का करबे। त सब ला मजा आथे कथे पानी में, मोला त नी आथे। रात रात में गिरना चाहिए यार पानी यार, कहाँ दिन मान गिरत हे। ठंडा है मनमाड़े। खेत खार वाले मन घलो नहीं आए, खेतिहारी मन। वैसे तो अभी समय नहीं होए, काबर बनिहार मन निकलथे हमर डहान 9 बजे के आसपास, तभी तो 9 बजे नहीं है, होत होही 8 बजे, 8 या 8:30 होत होही, तभी निकले नहीं है। हाँ, देखो, मस्त लगत ना दिखे में, देखे में लगत मस्त, फील करे में नहीं लगत हे। हाँ, बियासी नांगर माढ़े हे, अगर तुम जानत हो, नहीं जानत हो ते, पर जानत हो ते कि बाकी मन ला भी बता देत हूँ, जे मन जानत हो, तेकर मन बर नोहे हे कि बियासी नांगर अउ बामत नांगर अलग-अलग होथे। बियासी नांगर थोड़ा छोटे रथे, काबर कि ज़्यादा गड़े मत करके, अउ बामत वाला नांगर थोड़ा बड़े रथे, ओकर लोहा ह। ऐसे। अब बियासी काला कथे, तेला पूछू, कोई जना नहीं जानत होते मन ह। त तुमन ला बता देंव कि जैसे धान बोए रथे, बोता वाला, परहा लगाए वाला नहीं, बोता बोए रथे, मुही मन फूटे, यहाँ दे, फूटे कि फोटे पता नहीं। हाँ, त मैं कहत रहेंव कि बोता बोथे धान ला, जैसे कि मन बोआ है, तब कोई कर घन हो जाथे, कोई कर पातर हो जाथे धान ह, कोई कर नहीं जागे रहे। तब एक जगह के दूसरा जगह ट्रांसफर करे लगथे धान ला, मतलब चालना बोलथे इसे हमर धान तो, चालना है धान ला इसे करके, मतलब देखी मैनेज करना रथे कि हाँ, एकर के धान ला ओकर लेगना है। अउ का बोलथे, धान के जड़ ला थोड़ा सा हिलाना थे। अउ देखे कि अगर जड़ मन ह पहले एक बार जड़ बंधा गे, वो हल्का से टूट जही जड़ ह, या फिर हिलही, थोड़ा डिस्टर्ब होही जड़ ह, त अब ओला पेड़ के ग्रोथ करे बर अउ ज़्यादा अच्छा हो जाथे, मतलब बेनिफिट मिलथे ओकर से। त ओकर सेती भी करथे बियासी, मतलब जोत देथे खात रहेला, धान बोआथे तेला घाव जोत देथे, अउ कई घर कोपरा भी देथे ऐसे, ताकि बराबर हो जाए कन करके डोली ह, कोई डांग डिपरा हो गए, कोई डांग खोदरा हो गए, ते ऐसे टाइप से। हाँ, त ओला कथे बियासी। त ओकर रखे रहिस बियासी नांगर। अब बियासी नांगर छोटे कर सेती होथे कि काबर के डोली अइसने गिल्ला रथे, पानी भरा रथे, पानी भरा रथे तभे करथे वैसे अधिकतर कर बियासी। त का बोलथे, पानी भरा हे, गिल्ला हे जमीन अइसने, त नांगर तो जल्दी गड़ही ना, त ओकर सेती थोड़ा छोटे रखथे। अगर बड़े नांगर रखही ते पइल्ला मन ला भी दिक्कत जाही, ऐसे करके। अउ ज़्यादा गड्ढा नहीं जोतना रहे, बस वो ओकर जड़ ला डिस्टर्ब करना रथे। अब एकर मतलब ये नहीं कि हाथ में एक ठक नानचुक दतारी कस, कलारी कस धर के रेंगा दो, वैसे नहीं, ठीक ना। ऐसे ऐसे होथे। वहाँ डहन काका के परहा लगात हे, मतलब परहा लगात नहीं, खनत हे, लगाही दूसरा जगह परहा डाले होही। हाँ। धुंधला धुंधला घलो दिखत हे, का करबे, कैमरा में पानी गिर के लगत हे। अब महूँ गिर जाऊँ तो लगत हे पानी गिरे के चक्कर में, तो पानी गिरे के चक्कर में नहीं, वीडियो बनाए के चक्कर में। तभी एक कन रोका जाए। मैं पहुँचने जाने वाला हूँ खेत डाहर। देख सकत हन, ठेंगा हे, मैं हूँ, रेन कोट हे, अउ खाली आन कहीं नहीं पहने, मतलब चड्डा पहने हूँ, ये पानी से बचे बर कहीं नहीं पहने हूँ, ऐसे कहत रहे। हाँ, हाथ भारी चलत हे। देखा, ऐसे मुड़ी पार ला खोना जरूरी हे कई बार, जैसे बोई हटा हे, त मुड़ी पार ला खोना एकर सेती जरूरी हे कई बार कि यार अब आवाज आत होही कि नहीं आत होही, त कोन जनी के मोबाइल में पानी बने से गिरत हे। त बतात हूँ कि मुड़ी पार खोना जरूरी एकर सेती जरूरी हे कि अगर परहा लगात हो त परहा लगाए के बाद थोड़ा पानी कम होना चाहिए, वरना धान गल जाही या फिर तुरंते लगाओ त हो सकथे उफल जाही धान ह। त ओकर सेती अउ कई बार पानी रोकना जरूरी रथे, काबर अगर खातू सींचे हो त, काबर खातू पानी में भीग गे ना, त वो पानी ह थोड़ा पेड़ ला लगे बर, मतलब पेड़ में लगे बर थोड़ा टाइम लगथे, त ओकर बर पानी रोक के रखथे कहिथे। त इसने सुने हो कि हमर बाजू खेत वाले घर खातू सींचे हे, त मुही ल बांध के रखे हे। ठीक हे, तब अब हमर पानी ला छोड़ना हे, मतलब खेत के पानी ला जी, परहा लगाए हे हमर घर, त वो पानी ला छोड़ना हे। तब ओकर डोली ले जाही हमर पानी ह, डोली के ह। तब ओकर डोली बंधा गे हे ओती ह, ओती पानी नहीं निकलही त कहाँ जाही पानी? वापस हमरे डोली में आय ल धरही ना, ऐसे ठेला जाही, ऐसे टाइप से। त उही ला फोले ल जाना हे। त घर के मन ऑर्डर दे वैसे तो कि फोर देबे कहिके, त ओकरे जात हूँ त। हाँ, बहुत थरहा खंगत हे सालो, का करबे, बड़ दिक्कत हे ये साल तो। बनिहार नहीं मिलत हे, थरहा खंगत हे। वैसे तो मैं कोढ़िया आदमी हरों, त मैं तो नहीं लगा। इससे गा समझे। देख, शौक बा एक दो दिन बा ठीक हे खेती किसानी ह, पर रोज के कमाई ह का करबे, अब असकट लग जाथे, असकट नहीं लगे, जियान पड़ जाथे, ऐसे टाइप से बोल सकते हैं। देखा तो ये डोली में लगा हे परहा, त एमे थोड़ा पानी कम रखे लगही अभी, जड़ के धरत ले, जड़ के धरत ले, एक कन पेड़ात ले कम रखे लगही पानी में। ये देखो मोर सकल ला तुमन ह, ये तिरछा ऐसे करके रेंगे लगथे, देखत हो मेड़ पार ऐसे कि पूछो मत। हाय हाय, क्यों तो ऐसे गाना याद आ गया, हाय डारा लोर गे रे किसी। बैठी हे चिरैया, डारा लोर गे रे। ये दे हरे हमर खेत, काली माँ ह दे बन मन ला बोजे बर आय रहिस हे। ये दे हल्के तीर तक हल्के मैं कर रहे हूँ, तो ज़्यादा कर नहीं करूँ मैं, काबर कि मैं तो कोढ़िया आदमी हूँ, है ना? ऐसे। अब यार, कैमरा में पानी पड़ गया जैसे लगत हे, पोंछ देव का, पोंछ देथो ना, है ना? बने आत हे कथो कि नहीं आत हे, देख लेथो। धुंधला आत हे अब तो, है ना? रुको। मैं प्लान बनाहूँ कि डोली फूल जाहूँ कहिके, काबर बाकी आने ज़्यादा दूरिया पड़ही। बस ये देख ले उतरथों भागत हड़बीड़ हड़बीड़, है ना? बस मोबाइल मत गिरे डोली में। नहीं गिरिस। देखत हो? है ना? ये वाटर प्रूफ मोर मोबाइल हे, फिर भी बउरत हों पानी में, काबर मोला लगथे कि इतना पानी भी नहीं हे कि मैं घुस जाही पानी ह। त वाटर रेजिस्टेंस हे, हाँ, वाटर रेजिस्टेंस वाला हरे फोन ह, पर वाटर प्रूफ नो हे। वाटर प्रूफ अउ वाटर रेजिस्टेंस में बहुत अंतर होथे। त ये तीर रेंगबे कहीं ज़्यादा दिक्कत नहीं हे। एदे डोली लगात हे हमर छोटे कका करे, एकर पानी माड़ गे हे। अब पानी मारे के रीजन वही हे कि वो डोली डहान ले निकलत नहीं होही पानी ह, काबर के जे डोली में पानी जाना हे वो डोली ऑलरेडी भरे हुए हे, अउ उहाँ पानी निकलत नहीं होती नरवा डहान। अब नरवा काला कथे कि पूछत हो कई झन, मतलब सोचत हो, पूछत तो नहीं हो, त नरवा तुमन ला देखाहूँ काला कथे तेला। वैसे बहुत झन जानत हो गाँव गंवई के आदमी हरो त, काबर के मोर वीडियो ह छत्तीसगढ़ के ऑडियंस मन ल ही टारगेट करत हे, जहाँ तक मोला लगत हे, जो हिसाब से मैं हैशटैग वगैरह यूज़ करे हूँ, कीवर्ड्स यूज़ करे हूँ। वीडियो में, ते हिसाब से बतात हूँ। त चलो तुमन देखाहूँ नरवा, काला कथे नरवा। जैसे हमर छत्तीसगढ़ में एक ठन अभियान चालू रहिस आज तक, नरवा, गरवा, घुरवा, बाड़ी, ऐसे करके कुछ रहिस हे। मोला एकदम याद नहीं आते, त मतलब बचाना है करके, मतलब लेकिन एकर संरक्षण बर। अब नरवा बहुत जरूरी है, घुरवा भी बहुत जरूरी है, गरवा भी बहुत जरूरी है, बाड़ी भी बहुत जरूरी है। अब एला कइसे बताऊँ तुमन ला कि नरवा अइसे कि पानी के स्रोत दिखात रहे गाँव डाहर, नाला वाला टाइप से, बारिश के दिन बस नहीं रहते। त जल संरक्षण बस सही है वो चीज़ ह, डैम बना देव, पानी रुके रहते ओकरा, ठीक है, इसी टाइप से। अउ घुरवा, घुरवा अइसे कि कंपोस्ट बनाथे, खाद बनाथे, तेकर बर गड्ढा खने रथे, ओला कथे घुरवा, घुरवा। ठीक है, त जैविक खाद बनाए बर थोड़ा ये भी जरूरी है। कब तक ऐसे रासायनिक पे हमन निर्भर रहबो? वैसे रासायनिक खाद पे निर्भरता बढ़ते जात दिन ब दिन, फिर भी अब छोटे से प्रयास करे जा सकथे कि घुरवा बनाओ करके, अउ ओमे कचरा फेंको, त ओकर यूज होही अगर ज़्यादा जैविक खाद के, तो फिर जाहिर सी बात है कि रासायनिक खाद धीरे धीरे कम हो जाही, ऐसे टाइप से। अब बारी आथे गरवा, गरवा। अब घुरवा बनाओ त कंपोस्ट बर त गोबर ओबर त लगीच गा, ठीक है ना? हाँ, त ओकर बर भी जरूरी है गरवा हा, अउ दूध वूध देथे जो भी दही मही, तो ओकर से बहुत चीज़ की निर्भरता कम हो सकथे बाकी बाहरी चीज़ से, जैसे कि लेन देन करने से बहुत खर्चा बच सकथे। जैसे कि अब तुम्हारा दूध पीना है, तुम्हारा घर रोज के दूध पीना है बाई चांस, और घर में गाय है, दूध देत हे, दू तीन ठक गाय रखे हो, एक आध ठक तो दूध देते होही, इस टाइप से रही त फिर ज़्यादा दिक्कत नहीं है, दूध ले नहीं लगही। हर रोज के 20 रुपये दूध लेत हो त समझत हो, 2 महीना में कितना, कम से कम 600-700 चले जात होही। अब 600-700 ऐसे तो आम बात है, खाता ज़्यादा नहीं है, पर कई घर में बहुत ज़्यादा है वो 600-700। पानी वो बढ़ते जात हे, इसे टाइप से। अब बाड़ी, बाड़ी तो साग सब्जी कब तक लुहू, महंगा होत जात हे, त बाड़ी भी जरूरी है। बाड़ी में कहीं कुछ लगा लो साग सब्जी, 12 महीना फरत रही, निकलत रही साग वाग, ऐसे करके बाड़ी भी जरूरी, मतलब सबो हा बहुत फायदेमंद है। अब एला कथे नरवा, दिखा दो ये दे, ये हरे हमर गाँव के नरवा, जैसे नाली टाइप से रथे बारिश के दिन में, ये सब खेत खार के पानी है, ई मन में आथे। अउ कहाँ जो बांध बांध रथे, तेमे जाथे, मिल जाथे। तो यह जाथे हमर गाँव डाहन के बुड़ुल बांध, काकर थरहा बोहा का आथे वहाँ दे। वो बरऊ खेत हे, ऐसे। देखा तो बंधा हे, ये दे करे, ये दे। ये दे बंधा हे, ये दे गा। अब एला फोर दुहूँ त ओकरो बर का बोलथे, थोड़ा त होही मशक्कत, घर परिवार हे त काबर फोड़ देव कही, अउ नी फोड़हूँ त वाती डोली भरे हमर मन के, त ओहू दिक्कत हे। त चलो ददा ल फोन लगा के पूछथों वैसे त मैं ह कि फोड़ो त नी फोड़ो गा कहिके। त तुमन ला का लगथे कि ये बोरी ल हटा सकूँ मैं ह कि नी सकूँ? देखथन, है ना? केते कर मोबाइल रख देथों मैं ह, देखा देथों। देखो तहू मन ह कि कैसे हटाए जा सकथे बोरी ला। ये बंसाए वाले बोरी में कीड़ा मकोड़ा हो सकथे कभू कभू, बिच्छी बिच्छी जो भी हो, तो लेकिन सावधानी से निकालना चाहिए वैसे तो। ये रख देते हैं, हमेशा नहीं रखना है। है ना? Can I sing a song for me? Like, बंदे में है दम करके। पानी बढ़त जात हे, मंगास नरवा। एकर तो खेत खार पानी ददा ददा। आमा के पेड़। अउ कई झन ला डर लगत हे जैसे कि यार बिजली गिर जाही कहीं की, फेर मोला नहीं लगत अभी, काबर कि अभी वैसे गरजे वाला माहौल नहीं बना है। अभी तो सावन में ज़्यादा गरजे नहीं, का कथे, नहीं यार, हाँ, सावन में ज़्यादा गरजे नहीं। कथे कि सावन के सलाफा, भादो के गरजना कथे। अब सलाफा मोला खुद समझ नहीं आ कि काला कहाथे सलाफा। मोला लगत हे कि ज़्यादा झड़ी करथे तेला कहाथे सलाफा, ज़्यादा पानी गिरथे तेला। गरजना तो भादो में होत रथे, तभी सावन चलत हे, भादो अभी आए नहीं हे, त गरजना अभी आही बाद में, जब भादो लगही तब। अभी भी गरज सकथे, ऐसे नहीं कि नहीं, बिल्कुल नहीं गरजे करके, गरज सकथे, पर ज़्यादा ओमे गरजही भादो में, ऐसे कहना है। अब गरजही तभे तो बिजली मारही, सॉरी, बिजली मारही तभे तो गरजही, बिना बिजली मारे तो नहीं गरजे। ऐसे गा सियान हो। जतिक झन मोर व्लॉग ला देखत ना, अगर मोबाइल बिगड़िस ना, तो दान दे दूँ रे भाई हो, तोहरे मन बर बनात हूँ, कहत रहूँ मैं। चिखला माटी में हो गे सना के मोर गोड़ ह। अब चिखला माटी से याद आइस, एक ठक गाना है ना, माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे करके। त एक ठक अपन याद आत मोला, मतलब मैं थोड़ा सा बना सकता हूँ, मॉडिफाई कर सकता हूँ एला। जैसे कि फलानी ने कहात रहा, ठीक है, कोई फलानी है, त ओकर बर मैं गाना बनात हूँ। ए माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे ओ। अब देख, सुर तार बिगड़ सकथे, काबर ठंडा भी है। ओ, कहे होत हे मोर मुंह, आवाज है। ठीक है? त अबे कहीं नहीं दिखत का, रुक जा, मौसम देखते हैं। तो चलो, माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे वो। तैं माते रहिबे वो मोर मया मा वो। चिखला डोबरा कस तैं माते रहिबे। तैं माते रहिबे वो मोर मया मा वो। चिखला डोबरा कस तैं माते रहिबे। ऐसे। जादा हे पानी बनत नहीं हे वो। का नहीं बनत हे? परहा लगात नहीं बनत हे। काबर जादा पानी हो गया ना, कम होना चाहिए पानी तो। हाँ, त जादा हे पानी बनत नहीं हे वो, तोर बिना मोला रेंगई जमत नहीं हे वो, ये फलानी मोर। तोर बिना रेंगई मोला जमत नहीं हे। ए माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे वो। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे वो। तैं माते रहिबे वो मोर फलानी वो। चिखला डोबरा कस मोर मया मा माते रहिबे। अब हो गे, मोबाइल डाल देते हैं यार, धुंधला धुंधला दिखत हे, पानी खुल गे लगत हे कैमरा वैमरा में। कहा दे हाथ के मुंह फूटे हे, मुझे फोड़ना जरूरी हे तो, अपने पानी निकालना जरूरी है ना गा सियान हो। देखत हो, अब मोला मिल गे एक ठक फूटू। ये दे, एला कथे फूटू, ये दे देखत हो। जैसे सबो झन ला दिखे नहीं, मतलब दिखे काबर नहीं, काबर कि ध्यान नहीं जाए जल्दी। फिर मोर ध्यान किसे किसे चल दिस, त मैं ह खन लेथों, खने नहीं आइस मोला। अरे ऐसे, ऐसे देखत हो, पूरा जड़ सुद्धा उखन। ऐसे तो उखानथे गा, लइका मन ला नहीं आए, पता है, सियान मन ला आथे, मतलब लइका मन ला नहीं आए, मतलब ये थोड़ा प्रो रथे ते मन ला आथे। अब मैं ह ये नहीं कहत कि मैं प्रो हरव करके, पर मैं बतात हूँ कि मोला आ जाथे। साला पहली बार खने होगा। त संगवारी हो, हमर घर सियान के ऑर्डर आए कि एदे वाला मुही ला मुंदा जाए, मुंद देबे गा कि पता है एदे ला। काबर एमे पानी कम रखन, त एमे थोड़ा नहीं जान देना है। क्या तो अभी बियासी हो गए त चिल है, न जरूरत नहीं है इसे पानी खाली करे के। इसे गोड़ भस में करहूँ तो सोना हो जही। हाथ ला चला लगही ना मित्रों, तब ओकर बाद मोबाइल ला छोड़े लगही ना। हाँ, फिर मैं नहीं छोड़ूँ, काबर मैं गोड़ में कड्डर हूँ यार, मैं गोड़ में। मोला पता है मोर टैलेंट अपन। मोर गोड़ बहुत मजबूत हे। माटी भी तो कमजोर हे वैसे, है ना? दाई वो। अबे साला, बोइर कांटा गड़ गे, देखत हे ते अंगठा में। कहाँ लगी ते कोन जनी। थू। अरे, हाथ में निकाले के चक्कर में मुंह में निकाल देथे। का करबे अब? दे दे, मुंदा गे मुंह में, है ना? बस, अब दू टाइम के भात मिल जाही मोला। रात कुन बर तो, मतलब रात कुन के खाना बर तो मैं हा कढ़ी गंजी मांजी लूँ, है ना? इसे साला फेर केते का कांटा गड़िस रे, कच कच मारत हे गा। ये दे भोंड़ू मन में ना डोंगरू फूटू फूटथे। अभी नहीं फूटत हे, हरेली के बाद फूटही कथे सियान मन के कहना हे। तितली देखत हो, ये उड़ात साला। का कहाँ हे? आना तीर में यार, मितान। तोरो वीडियो बनाओ कथों त। ये दे। तो जरूरी नहीं कि फूल मन में ही तितली आही। त संगवारी हो, तुमन ह रायपुर के बड़े तरिया सुने हो, त तुमन ला दिखात हों, ये हमर गांव के जुन्ना तरिया। पानी तो ऐसे गिरत हे, रच, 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 है ना? अउ ये अमली पेड़ मोला एकर सेती सुरता हे कि यहाँ ले बहुत कूदन हमन पहिली नान रहन त। वहाँ दे दिखत हे, कहाँ लकड़ी नहीं दिखत मोर यार। हाँ, ओ दे, 20 रोज में, 20 रोज ले गिरन हे, गिरन कथों, कूदन हमन ह, मन मारे। फेर पानी गिर गे तइसे लगत कैमरा में, है ना? अभी भी साफ नहीं है। का किया जाए? ले, थोड़ा साफ होइस, ठीक है। त जामा पेड़ ले इधर हूँ कूदन कभू कभू, चढ़त बन जाथे। फेर अधिकतर हमन नान नान रहन त चढ़त नहीं बने, ये वाला आमा पेड़ ले दिखात तुमन ला। ये दे आमा पेड़ ले चढ़न कभू कभू, जैसे संगवारी रहन एकाध झन त तीर तीर के चढ़ात रहन, तब हद्दे रहन ले कूदन, देखत हो इसे टाइप से। अभी कैमरा में भी ब्लर आथे बहुत चीज़, काबर पानी गिर गे कैमरा में टप ले, है ना? पानी के बूंद गिर गे त। ऐसे दे मन ले तो ये छिंदी पेड़ जागे तेकर नहीं पहले इंचोल कूदन गा। ये दे, ये चक्क दे ले, लजरंग, लजरंग। अब कबे ते जे संगवारी मन संग कूदन हमन ह, उकर मन के बिहाव होगे, लोग लइका आगे, अब उकर लइका मन ह इहाँ ले कूदे के लइक होगे, फिर अब का कहाँ, हमन ला जैसे सियान मन मना करे कि मत कूदू रे लइका हो, गिर जहू, हाथ गोड़ टूट जाही कहिके, कोई बूड़ बाड़ जहू, हूड़ा लद्दी में गड़ जहू, तइसे ढंग के। तो हाँ, वो चीज़ सही मायने में अगर बोले जाए तो डर तो रथे। हाँ, तो अभी भी मैं लइका मन ला कथों कि देख के कूदहू रे, कूदत होते, फिर कूदो ही मत। मैं ज़्यादातर सलाह देथों कि मत कूदो, वो सब हमर दिन रिहिस, चल ठीक है, मज़ा आए, पर ओकर रिस्क भी ज़्यादा है ना। ऐसे गा, त मैं जात हूँ घर डहान, अब होगे, खेत ले आ गया, टूर दिखा रहा हूँ तुमन ला, खेत खार डहान कैसे होथे तेला।